प्रभु श्रीलिंगराजंक मंदिर रे पड़िला वज्र जलिगला लिंगराजंक बाना माड़ी आसुछि कि विपद फाटिगला सीसीटीवी कैमेरा पोड़ीगला मंदिरर लाइट मंदिरर सुरक्षा जांच करुछि एएसआई सबु ठीक अछि तो वज्रपातरे थरिला राजधानी वर्षा पानी रे भासिला सहर शुक्रवार भी होई पारे बड़ वर्षा पुणी बुड़ीब भुवनेश्वर मंदिर मालिनी भुवनेश्वर सबुठारु बड़ ठाकुर सीए तांको निर्देश रे राज्य राजधानीटा जेमिति दौड़े भक्तों विश्वास प्रभु श्रीलिंगराज राजधानीवासी दुख और विपद छड़ाई नियंती। पौराणिक कथारे दिने समुद्र मंथनरू बाहरी विषकू महादेव पी निज कंठ को नील करदेले और सृष्टि को विनाशरू बंचाई। ठीक सेमिति बुधवार भुवनेश्वर उपरे पड़िथिला वज्र विपद 1.5 घंटार मूषल वर्षारे केवल सहर भासीथिला ता नुहे घड़घड़ी चड़चड़ी रे भुवनेश्वर उठुथिला पड़ुथिला प्रति मिनिट रे आकाशरू बिजुली बरसुथिला किंतु सेई प्राकृतिक विपद को सते जेमिति प्रभु श्रीलिंगराज निज मुंड को छड़ाई नेले। श्रीलिंगराज मंदिर उपरे वज्र एमिति खसीथिला जे प्रभुंको मंदिर चूड़ारे लागिथिबा बाना पोड़ी जाइथिला। केवल एतिकी नुहे मंदिर भितरे लागिथिबा 20टी सीसीटीवी कैमेरा फाटी जाइथिला। गर्भगृहरे लागिथिबा मर्क्यूरी लाइट मध्य फाटी ता काच तळे पड़िथिला। एभली शक्तिशाली वज्रपातर कोप एते थिला जे मंदिर भितरे थिबा सेवायत और श्रद्धालु एकदम डरी जाइथिले। प्राय 1.5 घंटा परे वर्षा थमिबा परे स्पष्ट होइथिला जे मंदिरर बाना जଳି जाइछि बोली। बास गुरुवार नुआ पताका लगा जाइथिबा बेले एएसआई टीम मंदिर रे पहुंची जांच करुछि खोजुछि जे वज्राघातरे मंदिर को किछि क्षति पहुंचिछि कि ना। एजाबत रिपोर्ट भल रहिछि किंतु निम्नमानर आर्थिक व्यवस्थारू लिंगराज मंदिर एपरी प्राकृतिक विपर्ययर शिकार होइतिबा सेवायत अभियोग करिसंती। अन्यपटे 1.5 घंटार वर्षारे राजधानीर हालत थरे देखंतु एबे भी तलिया अंचल पानी भरी रहिछि। बीएमसी पानी पंप लगाई वर्षा जल निष्कासन करुछि। एने नगर उन्नयन मंत्री कृष्णचंद्र महापात्र कहिसंती तांको सरकार डीपीआर आनी पुणी नुआ ढांचारे सहर तैयारी करिवे। सेपटे किंतु वर्षार दाऊ कि दाऊ कमिबार ना धरुनी कारण बंगोपसागर रे आउ एक घूर्णिबलय सृष्टि होई सारिथिबा कहिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। तेणु शुक्रवार सारा राज्य रे धू धू वर्षा हेबो। सबु जिल्ला पई येलो वार्निंग जारी करा जाइथिबा बेले कृत्रिम बन्यार मुकाबिला पई सजाग रहिबाकू परामर्श दिया जाइछि। ब्यूरो रिपोर्ट दिनांक टीवी।